तो माऊ थे लाग रिया हो भांडा में के? और बेटा मैं ही मांजूं तो। तो बा के करे महाराणी? बा काम लाग री है और काम होणा ही है। अच्छा। तो आ है नी रसोई में ना आ। मैं जा गया हूँ बाजार। अच्छा। अर वो राजियो आसी तो माऊ भांडा मांजण लाग री है, तो मैं भांडा मंजवा दे, अच्छा क्यांगी। मैं माऊ ने कियो धक्को धक्की लाग जे, के मैं बैठी बैठी मांज देस्यूं। ले चलो कोई बात नी, कीं सारो लगाई करे। थे सारे की बात करो, माँ तो मेरे हाथां मूं चीज खोस ले, इत्तो लाड राखे है मेरो। अरे बात तो सही बात है, माँ तेरो घणो ही लाड राखे है, अर लाड राखे है नी, बिंगो ही तू फायदो उठाण लाग री है। अरे माँ बेटी दाईं राखे है मन्ने, थाने कोनी समझ में आवे। अरे चलो मेरे समझ में कोनी आवे तो कोई बात कोनी यार, ज्यादा समझ में लेगे करनो ही के है। अब मेरी सुण बात, मैं जा गयो हूँ गामतरे। किसे गामतरे? अरे तैं तो टोक दियो नी, टोके करे कोनी यार, सारी बात यां बताण की कोनी वे। तो ही सिद्ध जाओ। अरे सिद्ध ने छोड़ तू, सीधी है। मैं जा गयो हूँ गामतरे, अर वो राजियो आसी बिन दे दी सपरे, सपरे पड़ी है माँ, गुआर में करनी है। अर बे मिस्त्री आया कोनी प्लम्बर जे, मिस्त्री आ जाए बान चा बणा दई। ठीक है, पर बा मिस्त्रियां के कन्ने कुण रेसी फेर? अरे कन्ने तो वो बिकियो कोनी के, बिन मैं के के जास्यूं। अरे बिकिया ने एक कप चा बणा दई, पीसा पूसा ना दे दई। ठीक है। हाँ तो वो स्कीमी है घड़ी, पीसा ले जेलो मारगे। नहीं, वो आ तो जीसी नी विकियो। अरे हद होगी, तू आण की बात करे, वो 20 घरां में जाइए गुटके चा खातर। इयां के? हाँ, मैं जाणूं बिन आच्छी तरियां। अरे आपणे अठे कन्ने बैठे रहणो है, बिन ज्यादा करे पंखो लगा दी, वो फराटा पंखो पड़्यो है, मिस्त्रियां कन बैठो रहसी। ठीक है। चा बणा दई आऊं तई। चंगो। चल ठीक है, मोड़ो ना कर, मैं जाऊं फिर। हाँ ठीक है, जाइयो। हाँ ठीक है, तो मिस्त्री आ जाएगा, ध्यान राखी। ठीक है, आथण बेगा ही आ जाइयो। हाँ ठीक है। भाभी, ओ भाभी। हाँ? हाँ तो ठीक है, थे कियां तैयार हो रहे हो? मैं तो बाजार जावे, अर थारे भाई ने डीकूं, अजे ताईं आया कोनी, बारे गेड़ा। अच्छा, बाजार जाओ के? हाँ। मैं तो चा खातर आयो। चा खातर? क्यों अठे होटल कर राख्यो है के? सूने ढांडे तरियां आया हो। इयां है, होटल आळे तो काढे मेरा नेरा, पर मैं होटल पर पीऊं कोनी, मने आच्छी कोनी लागे। अच्छा, थाने होटल आळी चा आच्छी कोनी लागे? अठे मैं सारा दिन रीझबो करूं चूल्हे पर, मने घणी आच्छी लागे होटल आळी चा, मने प्या लिया करो। सागे मने एक समोसो खुआ लिया करो। भाभी, कहो तो सरी, होटल पर जाने की के जरूरत है, होम डिलीवरी करा दूं पिज्जा की। खुआ दिया बेटे को बाप ते पिज्जा। तू आप तो काला नाग तरियां घरां घरां डोलतो फिरे चा खातर। तू पिज्जा और खुआ दियो के? इण हूँ तू चा ही मंगा लिया घरे होम डिलीवरी करवा के। चा खातर इत्ता भाषण दे दिया, जे रोटी खाणी हुवे तो मने लागे सारे गाम ने बुला के पंचायती करा के खुआओ थे तो। रोटी तो मैं बिना पंचायती करवाए ही खुआ दूं थाने, पर बात या है कि थाने खुआया हूँ कोई फायदो कोनी। मैं बट्टे पर बे टाबर खेले बाने खुआ दूं तो मेरे घणो ही फायदो हो जे। बिना सींग डांगरां ने खेत खुआया हूँ कोई फायदो कोनी। अर थे जाओ अब अठूं। अब इयां है, अबड़ास तो घणी काढ ली, बाजार जाणी लाग रहे हो, 2 रुपया का स्वांस थारे कने है ही, 500 रुपये दे दियो। थे 500 रो, मेरे कन कोनी 5 रुपये ही, अर मैं थाने जगह बता दूं, अर बठे लाद सके थाने। ल्यो, कोई नी, जगह ही बता दियो, मने तो रुपया हूँ मतलब है। बे ढाणी आळा महेंद्र भाई जी कोनी के? अच्छा। बांगे लगा राख्या मिस्त्री। अच्छा। बे जावे कोई गाम, गामतरो काढ गया है। हाँ। जब बे थाने ही ढूंढता फिरे, बठे लाग जो। मिस्त्री? हाँ, मेरे कन आया दिन का। मने तो मिस्त्री वालो काम ही कोनी आवे। मिस्त्री कन थाने बंदो छोड़सी। अच्छा, मिस्त्री रुखाळी खातर मने छोड़सी? हाँ। फिर तो 500 रुपया बण्या ही पड़्या है। जाओ फिर। वाह जी वाह, बड़ी रिपोर्ट राखो थे। तो आया मेरे कन दिन आगे गया। बांठा हो बिकी और चा पीण आसी। हाँ। बिन कह दिया, है नी? जरूर आई बात ही। चलो भाभी, कोई बात कोनी, 500 रुपया तो कोनी दिया, पर 500 रुपया बरगी बात बता दी, मेरे तो बण गया 500 रुपया। अरे मेरी बात सुनो, ई पैंट और कुर्ता में ज्यादा डोडा ना हो, मिस्त्री कन रहणो है, कोई टी शर्ट और पजामा पहर जो। अच्छा, इयां के? चलो ठीक है, बठे काम चाले, गाबा खराब हो जी, इसी तो एक जोड़ी है कोई ढंगी, मैं पजामो टी शर्ट पहरूं। ले पहला गाबा ही बदलां, वो महेंद्र के टाइम तो ही है। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। इना आइयो, इना आइयो। ल्यो, सारा दिन रोळ फिरो, कोई ढंगो काम बताऊं, ई बाड़ी मूं काकड़िया तोड़ द्यो। ओहो, काम कराण को तो बड़ो बढ़िया स्टाइल है। सागे तो रोळ फिरो और ऊपर हूँ काम और कराओ, हैं? ओहो, रोळ को कह दियो के? ल्यो कलेक्टर साहब, इयां है, आ काकड़िया तोड़ द्यो। मार ल्यो ताना जित्ता मारीजै बित्ता, एक दिन मेरो ही टाइम आवेगो, पर आज मेरे कन जमा ही टाइम कोनी। अच्छा, टाइम ही कोनी? नी थे जद घर घर चा पींता फिरो, जद टाइम लाद जे थाने। ओहो, ओ चाळो तो बड़ो मोटो सांसो हो गयो। अरे कदी प्याईड़ी याद आवे के? अच्छा, थारो कदे काम करेड़ो याद आवे के? मार ले घरां। ओहो, कोई बात कोनी, आज तो मेरे कन सच्ची टाइम कोनी, आज तो चा र बिस्कुट सागे 500 रुपया का बंदोबस्त होण का चांस है। महेंद्र कने जांता होला, मेरूं के छानो है। ओहो, कमाल कर दी, आज थाने कियां ठा लाग्यो? ठा क्यों कोनी, महेंद्र थाने ढूंढतो ही फिरे, थारा बरगा चमगूंगा लाधा कठे। कमाल होगी, आज महेंद्र मेरे खातर सारे ही फिर आयो। बड़ी फंसी यार, मिस्त्रियां का राखण आली हद है। सोचो के हो, बीने आज मिस्त्रियां की रखवाली खातर आदमी चाहिए, अर गाम में सिर्फ थे ही बेला हो। ओहो, महेंद्र तो खैर मने मिल गयो, अर मैं बठे ही जावां हो। रही बात बेलां की, तो आज तो मैं बीं कनूं ही दिहाड़ी छाप के ल्याऊंगा, थाने लागूं बेलो। अरे के बात करो थे, महेंद्र तो कदे आपकी घर आली ने सूट तकात कोनी लेके दियो, थाने दे पीसा, बहुत स्वांजी आदमी है वो। हाँ, हाँ, स्वांजी है नी, जद ही पीसा देगो, बिना स्वांजी तो दे ही कोनी, 2 रुपया बणे है बीं कने। वो फूटी कौड़ी कोनी दे थाने, थाने हो रह्यो बहम। बहम कोनी, जे मैं रुखाली पर रह गयो नी, तो मैं आथण चिपी जाऊंगा, कीं न कीं तो लेके निकलूंगा। कोई नी, देखां, जे मिल जाए नी थोड़ा मन्ने ही दे जियो पीसा। थाने दे जियो, मैं बठे बैठूंगा नी, तो चा र बिस्कुट तो पक्का ही है, क्योंकि सारा दिन मैं छाती पर मूंग दळूंगा, जद पेंडो तो छुटाई सी कियां न कियां। ठीक है, कोई नी, देखां, थाने चा पिलावे के लासी। थे काकड़िया तोड़ ल्यो, ना माथो मारो, गर्मी बहुत है, और जो डिप्रेशन है सारो मेरे पर उतारे आओ, मने जाण द्यो। कोई नी, मैं तो मेरो काम कर लूंगी, थे जाओ। फिरे है बेला, टाइम कोनी आंगे कने जियां कलेक्टर लागेड़ा होवे। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। भाभी, आजो, आजो, इयां के करो हो? होले होले पग रखो। वो आयो महेंद्र मेरे कने। अच्छा। ड्यूटी संभला गयो है के मिस्त्री आसी, आ गया के? अजे आया तो कोनी, के के गया थारा भाई मने। हाँ, के मिस्त्री आसी, अर मिस्त्रियां ने संभालनो है। हाँ। अर चा बिस्कुट बास्कुट के तेरे भाभी ने मैं कही है, सेवा फुल करसी। जो सेवा की तो के जरूरत है, आपां तो सेवा की जरूरत ही कोनी, आपां तो बस आपां लोगां की सेवा करां, करावां कोनी। हाँ, हाँ, ध्यान है मने ना, आपकी तारीफ करो भलाई। अच्छा। चा को गुटको बना देसूं मैं, बैठ जाओ और मिस्त्री आण आला होला। नहीं, बैठ जाऊंगा। और मोटोड़ा माऊ किने? मोटोड़ा माऊ तो पड़ोस में गेड़ा है किंगे घरे ही, बे तो आ जीसी आपी। चलो, माऊ तो आपी आ जीसी। फेर मतलब आपां दो ही हां घरे? दो क्यां हां, बैठ जाओ, मिस्त्री आ जीसी। अब मिस्त्री तो चलो आ जीसी। बियां महेंद्र कह गयो के कोई मतलब 500 रुपया ले ली घरूं, कोई दिक्कत कोनी। 500 रुपया के? हाँ। रुपया तो के ठा बे 1000 को कह गया होला, पर मने देर कोनी गया थारे खातर, थे बां कनूं ले लियो। देर ही कोनी गया? ए है। ये बेटो गप मार गयो नी, बदमाशी कर गयो मेरे सागे। वो तो थे बाऊं ही बात करियो। जे थारा सवाल जवाब खत्म हो गया है नी, तो मने कोई रोटी टुक कर लेण द्यो, अर बठे बैठ जाओ, मिस्त्री आंता ही होला। अरे सवाल जवाब तो क्यांगा है, बियां वो भाईड़ो बता के कोनी गयो, गामतरे किसो जावे है वो? बांगो आपको ही गामतरो है कोई, मने तो ध्यान कोनी, रिश्तेदारी में कोनी गया कठी। आपको तो के है, ठीक है, वा राज खोले के फायदो है, अगलो चुपचाप जावे, चुपचाप आ जाए। के कहणो चाहो थे? कहणो तो के चाहूं, थारे तो के समझ में आवे इसी बातां को, थारे क्यों समझना है कि मैं भोली थोड़ी हूँ, बतासो तो समझ में आई सी। भोला न भोला ही हो, आदमी गामतरो जाए जे लुगाई बताए कोनी जाए के? आपका सौ काम होया आदमी ने, इतना नुक्ता नहीं लेना चाहिए। नुक्ता ना लेना चाहिए, जद ही तो दो दो घर चालबो करे नी। हैं? हाँ, लोगां को एक घर कोनी चाले, अगला दो दो घर चलावे। ए, थारे बरगा नुक्ता कोनी ले नी। इसा के नुक्ता है, सात फेरा लेड़ है, छुपाने वाली कोई बात होवे के? देखो, मेरे सागे फालतू बात करने की जरूरत कोनी। जे कोई बात है तो साफ साफ बता दो, नी तो बठे जाके बैठ जाओ मिस्त्रियां कने। इयां ताता तो हो ना, थारे आंखां पर काच फिर गयो। काच फिर गयो? हाँ तो जचे कोनी थाने, इयां लागे जाणे बकवास करूं। बकवास ही करता लाग्या, जे कोई बात है तो साफ साफ बता दो, फालतू गोलमोल ना घुमाओ बात। बात आ ही है भई वो गामतरे गयो है, हाँ। ना तो मने बता गयो कठे गयो है, ना थाने बता गयो, पर मने तो ना बतावे तो के ठा है, मैं तो रग रग हूँ वाकिफ हूँ। अच्छा, मैं लारे आईड़ी हूँ जिकी तो वाकिफ ही कोनी, थे वाकिफ हो। थारे वाकिफ होई तो ठाटियो खिंडी जाएगो। और बता दियो। विक्की, देखो दिमाग तो खराब करो ना, बात है जिकी साफ साफ बता दो। बात तो बता दूंगा, माऊ तो कोनी है नी। मेरी बात सुनो, थे नी मेरो तो नाम लियो ना। हाँ। देख लियो, मेरो नाम ना लियो। कोनी लियो। थारे हिसाब हूँ शर्ट लियो। हाँ, ठीक है। बने एक ब्याह और करा राख्यो है। हैं? थारो दिमाग खराब हो गयो के? मेरो तो क्यां में दिमाग खराब हो रियो है, ना मने जरूरत दिमाग खराब करण की। सच्चाई ठा लागे, दिमाग थारो ही खराब होसी। मने ध्यान हो ई बात को, लुगाई ने रीस आवे ही आवे है। ओ सच है जब बताऊं, आज की बात कोनी, 4 साल हो गया, टाबर और है बिंगे। थे अब मिस्त्री संभालसो के मन्ने जूती संभालनी पड़ेगी? ओ तो मने ठा ही हो, सच्चाई बर्दाश्त कोनी वे, ई खातिर बतावे कोनी हो। मैं तो करियो घर ना नास हो जाए, मैं अभी बता दियां जको। थे नी आराम हूँ मेरी बात सुण ल्यो, अर जाके मिस्त्रियां कन बैठणो है तो बैठ जाओ, नी जावता रहो अठूं, नी लेर जाओला मेरे कनूं अब। इयां झिड़को मैं मिस्त्रियां कन बैठूंगा? ना बैठो तो जाओ अठूं, जावता रहो। मैं इतो बेलो कोनी, वो तो महेंद्र की लिहाज ही जद आ गयो, ठीक है नी? अर वो भाई लागे, भाई को घर नास होवे, अर थे ही संभाल सको बीने, ई खातर आयो हूँ मैं। और खिंड तो देर को लागेलो जी भी, अभी लगाम ना कसी तो। घर अब तो दो चाले नी, चार चालेगा। अब मेरो दिमाग खराब ना करो, नी थारे भाई आली रीस थारे पर उतर जाली। ए दो चार बाल है नी सिर में खींच लेऊंली मैं, दफा हो जाओ अठूं। देखो, ज्यादा ताता होण की तो जरूरत कोनी। घर थारो नास होवे, मेरो कोनी है, मेरे आगे लारे कोई कोनी। मेरो समझाण को फर्ज हो, वो समझा दियो। ए रही बात बाळां की, तो ए तो मैं बस पुगता नाई नी हाथ कोनी लगाण दूं। अरे जाओ थे अठूं। बाळूं डोल थारो। थारो डोल तो एन है नी सावळ। आज ही सी माथो लगाण ने बे आप इन केर गया है। बाने आपने ओ माणस ला दियो के मिस्त्रियां खातर। बाळूं डोल, आज ही सी माथो लगाण ने। अर आण दे बाने, ठा पड़े इंगी बात में कितनी सच्चाई है।